देवकी परमानंद भजे कृष्ण वंदे जगद्गुरु। ध्यान मूल गुरुमूर्ती, पूजा मूल गुरुपदा, मंत्र मूल गुरुवाक्य, मोक्ष मूल गुरु कृपा। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। जयांची क्रिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे, त्यासी नमस्कारोनी आता आजेरो कार्यक्रम हमार हेलो, हेलो। कैलासवासी प्रभु हेमाजी, कोई? हेमाजी जाधव काय? जाधव येनूर, मला वाटतं तृतीय पुण्यतिथी काय तो। हा, तृतीय पुण्यतिथी संभ्रम सोहळा छ। तो हमारा भगवान आणि दुसरे एक भाईचं नाम काय मार लक्षेम छेनी, रघुनाथ। ये दोई वेताळी कार्यक्रम घडायला लायचं। ठीक छ। जैसी जैसी वेळ पडे तैसे तैसे होणे घडे। कारण साधू संत केगे, तिळ तिळ पुण्य साचा पडे तरी हे बहुत जन्मी जोडे। नाम वाचेसी आतुडे समागम घडे संतांचा। अतरा सोपा छेनी मनक्या गोळा हेणो, आपण खूप कार्यक्रम करनाके। पण महाराजेर आतक मनक्या खूप छ। हाव। हा, रेदो कतीर कार्यक्रम पण मनक्या छ। नी तो हानु कती दकाय कोनी, आपण चार पाच कार्यक्रम हेगे जावे। हाव। तो ठीक छ। कारण सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चातुर्याः दातृत्व मनुष्यपुण्येन आत्मपुण्येन सौभाग्यतः। जर ई जर पुण्य घडान लारवी तो दादी दादारो बी पुण्य लागच, स्वतःरो पुण्य लागच। जना पची असो कार्यक्रम घडच, नी तो घडे न काम छे, घडे न काम हो। कारण तोन हाक मारू भरोसा मारे। तोन बलावू वागेवाळी मारे। आजो, आजो ना ज्ञान देजो ये हो। करताळी आदिमाया चैतन्य शक्ती याडी जगदंबा मर्यामा येन नमन करताणी आपण आंगेर कार्यक्रमेन सुरुवात करेवाळा छा। हा। कारण सेवालाल महाराज सुद्धा हाक मारे, सेवालाल महाराज सुद्धा हाक मारे। कारण वोन हाक मारे हाक मारे। आला भला परेन टाळे सेवालाल। हा सुखीर काढसे दुनियान। वा भाई वा भाई वा। आला भला परेन सुखीर काढसे दुनियान। आला भला परेन टाळे सेवालाल। सुखीर काढसे दुनियान। कसे सारू सुखीर काढ? हा। साधू संत केला। काय केला? आता विश्वात्मके देवे। हा। येने वागवे ते तोषावे। हा। तोषुनी मज द्यावे पसाय दान हे। जे खळांची व्यंकटे सांडोतया सत्कर्म रीती वाढो। हा। होता परस्परे पडो मैत्री जीवांचे। हा, हा। दुरिताचे तिमिर जावो, ईश्वर स्वधर्म सूर्य पावो, जो जो वांछित तो ते लाभो प्राणी जात। ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वर कियो बा। कियो, कियो। कोनी का? हा। करतानी आपण, आपणो समाज असो छ, आपणो समाज छ, किडी मुंगीरो साई हेस। हा। फुटा मुंगरीरो साई हेस। हा। जीव जनगानीरो साई हेस। हाव रे हाव। पृथ्वीर पूजा करेवाळो, वाळेर पूजा करेवाळो, तावडेर पूजा करेवाळो, दाडेर पूजा करेवाळो, चंद्र सूर्येर पूजा करेवाळो आपलो समाज, आपलो समाज। ताळी करायचा। आला भला परे ना। आला भला परे ना। तारे नामेरो लगावा रे भोग। बोल, बोल, बोल। आवा नावा नर प्रभु आवा गे रोग। छोडा, छोडा, पवरा गळा तारे। आला भला परे ना। तारे नामेर लगावा रे भोग। बोल, बोल। आवा नावा नर प्रभु आवा गे रोग। छोडा, छोडा, पवरा गळा तारे। आला भला परे ना तारे। एर सारू हाक मारण्याचा सेवा भाया। हा, हा। वाना वाना रोग छ। छ, छ, छ। आंगाड्या चिकनगुनिया कोनी मालम येतो? कोनी येतो? जत मनक्या लगीन जाव, जत संडासेन जाव, वतच बेटर। हा, हा। फडफड करू कर। हा। पण उठन सुद्धा जाय कोनी। दुसरं मनक्या उठान लावून लागू। हा, हा। आबा, आबा, करोना आयो। हा। करोना आयो। केरी केनी ओळख। केरी केनी ओळख छेनी। हा, हा। बेटा जर दवाखानेम तो याडी छेनी, याडी हेणो तो बेटा छेनी। बेटा छेनी। बाप हेणो तो भाई छेनी, कोई छेनी। कोई छेनी। कुण कत को काई करना केवढो पतोई छेनी। छेनी, छेनी भैया। असे वाना वाना रोग छ। हा। करतानी सेवा भाया तो हाक मारायचा, हाक। मारे जा। तुझ्या याडीना तुझाची बाप। बोल, बोल, बोल। भरोसो कर दिस माप। विनंती अरदास करेचा। हा, हा। हम काळे मातेर मनक्या छा, चुक जावाचा। हा, पगे, पगे। आज अरदास किदे जियो। हा, पण तुमच चुकेस। हा। तुमच चुकेस। करतानी तोने विनंती करेचा, विनंती। करेचा। कारण किडी मुंगी नरवी ससाई। बोल, बोल, बोल। गावडीला वारा रे खागे कसाई। किडी मुंगीरो विये साई। हा, हा। गावडी लवारा खागे कसाई। खागे, खागे। हे प्रभु, हा। आब तरी नजर तार फेर। फेर रे, फेर। सेवा भाया तोन आणू लागे, आणू। लागे। विष्णुदास जोडा दोई हाता। सेवा भाया, तोन विनंती कररे छा, विष्णुदास जोड दोई हात। मोतीवाळा रेद तारी सेन साथ। हा। हे प्रभु, सेन तार साथ चावछ, हा। तारो आधार चावछ, तारो आशीर्वाद चावछ। हा। जना हमार ई समाज प्रफुल्लित वेवाळो छ, नी तो वेवाळो छेनी करतानी तोन विनंती कीदे, विनंती। कीदे। तो आरामेर ऊपर बेसन सवार वेजो, सवार। अन सेवा भाया जल्दी आजो, जल्दी। करतानी हाई बापू चलेगो। मन वाटत हे 20-20 रुपया पाहिजे। हा, हमारा भगवान प्रभु जाधव वने सामती 51 रुपया भेट आवछ, धन्यवाद। ओ दिने खातीती बापूर काळ सुखेती। कारण हाई जन्म पुन्हा पुन्हा मळेवाळो छेनी, एक बार मळो छ। बापू चलेगो, आपणेन बी जायेर छ। हा, हा। आता रिये तो कोई आयेच कोनती छ। कोई कोनी आये रिये। कारण हाई जन्म मळो एक बार, सजन भाई करलो आज काम रा। हाई जन्म मळो एक बार, सजन भाई करलो आज काम रा। हाई जन्म मळो एक बार। आपण कसे सारू आये छा? आचो काम करे सारू आये छा। आचो नाम लार मेले सारू आये छा। हा, हा। नी तो बाटी खान मरन जाय सारू कोनी आये। कोनी आये, कोनी। लारा लोक नाम लेई चाय। हा। हमार बापू केरे ते। आता जो भी मनक्या आये, हा। सामका याडी आई, सेवा भाया, जेता भाया आयो, हा। लार नाम मेल गयो। मेल गे, मेल गे। दुसरो काईच काम कोनी के, मनक्यारो कामच हाईच। हा, हा। मनक्या मर जाणो पण लार नाम कर जाणो। हा। नी तो काई उपयोग छेनी, आला तसा गेला अन कोऱ्या घागरीला पाणी पेला। हा, हा। फिरता गेला, फिरता मेला, देहातला अंधकार नाही गेला। आला तसा गेला अन कोऱ्या घागरीला पाणी पेला। कोरडेन कोरडो जर चलेगो, तो लोक नाम रकाड छे रे, लारती नाम रकाड, लारती नाम। हाय जन्म मळो रे एक बार। हाय जन्म मळो रे एक बार। नाम नी तो बदनाम एखादी वाता। तुझे कामे तारो लगाए दिसीता। तारा तुझा ढेरा हे सखा। हा जन्म मळो एक बार। ए नाम नी तो बदनाम एखादी वाता। तुझे कामे तारो लगाए दिसीता। तारा तुझा ढेरा हे सखा। हाय जन्म मळो एक बार। एकच बार जन्म मळो, पुन्हा मळे करन भरोसो छेनी। छेनी, छेनी। कारण आपण देखरे छा नी। हा, हा। आजा पंजा दादा चलेगे, होटो कोई आये कोनी। कोई मारा आयेच काय कोई? हा। अबे ताणी कोई आये कोनी। हा, आये म्हणून तरी आपल्याला मालम छेनी। छेनी, छेनी। कळत न कळत वो आपल्याला काही कळेवाळो छेनी। हा। पण मळो छ जन्म, येर माई आचो रेणो, आचो। अरे। नाम नी तो बदनाम एखादी वाता, कुणसे कामे लगाए चित्त, तार तू ठराये ठाम। हा। सजन भाई करलो आचे काम, करलो आचे। कारण हाय जन्म मळो छ एक बार। जन्म मळो एक बार। ए कोई काचा जन्म हाय पुन्हा पुन्हा मळो छ। आजा पंजा दादा चलेगे, होटो कुण आये छ। दना भर में मारे रे ते। घडी पुन्हा पुन्हा मळछ। हाव, हाव। आजा पंजा दादा चले गे, होटो कुण आय छ? कुण आय छ होटो? दन भरमेम जारे बेफाम, हमार भरमेर माई दन जारे छ। हाव। होटो कोई आये कोनी, गे कोनी। राजा रावणे कने ती देखरे छा, रामे कने ती देखरे छा, होटो कोई आये कोनी, होटो कोई। अन जर होटो जर लारा जर काई रेगो हेणो तो फक्त एकच नाम छ, एकच। फक्त नाम र्याळो छ, तम करिये जे कामेर पावती लार कतो नाम र्याळो छ, नाम। कारण आंग पाचा देखा भला आढळाई मोठा। बोल, बोल, बोल। हा सुकेरा संगती सारी जगना गोता। ए वा, भाई, ए वा। कोणी आहे वाळा तारा एक। आहे जन्मा म्हणून एक बाप। अंग पाचा देख भला आढळाई मोठा। बोल, बोल, बोल। सुकेरा संगती सारी जगना गोता। कोणी आहे वाळा तारा एक। आहे जन्मा म्हणून एक। अंग पाच देख भडा आढळ मोत, आढळ मोत छ। हा। आपणे वाटरो छ। एर बांध कोर रे, ओर बांध कोरिया। हा। जरा जुरा खेत आपणो कमी जको ज्यादा करिया। हा, हा। खरं करिया तो काई, शे तो आता छोडन जायचं नी। अच्छा। शे तो आता छोडन जायचं नी। हा, हा। पण कशेन दुसरे बांध करे रो? काई गरज? कशेन गाळी खाय रो? काई गरज? कशेन लढाई लगाडे रो? येर सारू, हा। आंग पाच देख भडा आढळी मोत, सुकेर संगती सारीच गणगोत। कोणी आयवाळ तारे काम, कोई कामही आयवाळ छेनी। फक्त एकच नाम आळो छे, एकच नाम। दास विष्णू केरो भला ही तेरी वाता। पाली पाली वाते माई करो मत राता। आता मरगे। आई जन्मा मरण एक बार। ए दास विष्णू केरो भला ही तेरी वाता। बोल, बोल, बोल। खाली पाली वाते माई करो मत राता। ए वा, वा, वा। आता मरगे दशरथ राम। आई जन्मा मरण एक बार। दास विष्णू केरो भडा ही तेरी वात। ठाली पाली वाते माई काढो मत रात। हा, हा। गंमत तो खूप करेवाळ लोक छ। छ, छ। नाचेवाळ खूप लोक छ। बकम। मजा करेवाळ खूप लोक छ, पण हितेर वात छ। हाई हितेर वात देखा। ठाली पाली वाते माई काढो मत रात। आत मरगे दशरथ राम। आता, हा। दशरथे सरीक, रामे सरीक, लक्ष्मणे सरीक, रावणे सरीक, कंसे सरीक। आच्छे आच्छे बलाडे चले गे, न आपलो कत काई चलेवाळोच। हा, हा। आपण तो चुटकीरो खेळ छ। छ, छ, छ। मच्छर मर गया साला। हा। हा? आपलो काई खरो छ। ये सारू दशरथ रामे सरीक मरगे, आपणेन बी जाणो, आपणेन बी जाणो। बापूजी चले गे, बापूजी चले गे, पण अवडा भलो मळा ओर सारू बेटो, ओर सारू। बेटो। एक बार कोप लागो तो नक्की मनक्यान जाणो लागत, नक्की मनक्यान जाणो लागे। हा? लागो झाडेन कोप पान गळेवाळ छ, वाळा मुळे मा वळेवाळ छ। लागो झाडेन कोप पान गळेवाळ छ। लागो झाडेन कोप पान गळेवाळ छ। ए लागो झाडेन कोप पान गळेवाळ छ। लागो झाडेन कोप पान गळेवाळ छ। लागो झाडेन कोप पान गळेवाळ छ। ये वाळा मुळे मोडेवाळ छ। पान पाचोळा हानू वडन चले जायवाळ छ। पुन्हा होटो फरन आयवाळ छेनी, आयवाळ। चले जायवाळ छ, हानू चले जायवाळ छ। करतानी ये जीवनेर माई व्यर्थ जीवन जायवाळो छ, बाकी काई मळेवाळो छेनी। कारण हा। करताणी म केरोच बाबा, ई पुन्हा पुन्हा जन्म मेळावा छेनी, मुळो छेर माई, आछे काम करेर छ, आणि आपणेन जायचं, आपले श्री घणे चले गे, घणे। चले। चले गे दादा रे, चले गे बाबा, चले गे देशेर राजा राम। हा, चले गे दादा रे, चले गे बाबा, चले गे देशेर राजा राम। चले गे दादा रे, चले गे बाबा, चले गे देशेर राजा राम। चले गे दादा रे, चले गे पंजा, चले गे देशेर राजा, आपणे समोर चले गे। चले गे, आपणे देखतू देखतू चले गे। हा, हा। इंदिरा गांधी चले गी। पंतप्रधान व्यक्ती मनमोहन सिंह सरीक। हा, हा। आज हातपग जागे बैठे रे। आछे आछे लोक चले गे, अटल बिहारी सरीक चले गे। चले गे, चले गे। आपणो काय रेवाळो छ? हा। कारण चले गे दादा रे, चले गे बाबा, चले गे देशेर राजा। चले गे दादा रे, चले गे बाबा, चले गे देशेर राजा। राजारी राजधानी वेगी खाली। बोल, बोल, बोल। मोठी मोठी वेती ती हवेली। वा भाई वा। घणे करगे मरता। चले गे देशेर राजा। चले गे राजा रे। चले गे बाबा, चले गे देशेर राजा। हा। वेळ वेगीच काय? राजारी राजधानी वेगी खाली, मोठी मोठी वेती हवेली। हा, हा। अशी मोठी मोठी हवेली वेती, जको ये से चले गे, हा। आपण कोनी रेवाळ करताणी म बोलतू बोलतू एकादी शब्द जर चुको हुये तो म माफी मांगू छु। मारो कार्यक्रम मार पुरता आता थांबू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।